से पीछू डहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव आप मन के अपन सीजी ब्लॉगर मीता। कैसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने हो। त संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, मैं अभी एक के बाद एक आप मन बर ब्लॉग वीडियो लेके आत हव। अउ अभी मैं हा 2 दिन के लिए आए रहे हव संगवारी हो अपन मायके। अउ आज हमन जात हन संगवारी हो राजिम मेला घूमे बर। अउ संगे संग अभी घर वाला मन से विदाई घलो लेके जात हन संगवारी हो। त काबर कि हमन हा अभी राजिम जाबो, उही साइड ला फिर हमन हा बेमेतरा के लिए रवाना होबो संगवारी हो, अपन गांव जाबो। अउ फिर से अभी अउ मायके नहीं आ सकन संगवारी हो, काबर कि उही रस्ता हरे। त अभी मोर जो भाई भतीजा है, ओमन ह सब साथ में अवैया रहिसे, लेकिन ओमन थोड़ा लेट से आही, वो हमन ला लेट हो जाही संगवारी हो, एकर वजह से हमन जल्दी चलत हन। त चलव आप मन ला पूरा घुमाबो। त ये हरे संगवारी हो राजिम कुंभ, देख सकत हव आप मन ह, ये हरे राजिम के बस स्टेशन, अउ ये हरे हमर छत्तीसगढ़ के प्रयागराज राजिम संगवारी हो। कोन कोन कमेंट करके जरूर बताहू, कोन कोन आथव राजिम मेला घूमे बर, अउ कोन कोन आए रहे हो तेला जरूर कमेंट करके बताहू। त चलव आप मन ला घुमाथन संगवारी हो राजिम मेला, खुद घूमथन अउ आपो मन ला घुमाथन। भारी मजा आही, बहुत मजा आही संगवारी हो। त चलव पूरा ब्लॉग वीडियो में आखिरी तक बने रहू। बहुत कुछ आप मन के लिए आज हमन लेके आए हन संगवारी हो, बहुत बढ़िया मजा आही आज के ब्लॉग ला देख के आप मन ला। अगर आप मन बहुत दूर से होहू अउ कभू राजिम मेला नहीं आए होहू त बढ़िया संग घर बैठे आनंद लेवव। त चलव पूरा वीडियो में रहव। अउ ये डहार देख सकथव संगवारी हो, आप मन के लिए मैं ब्लॉग वीडियो शूट करत हव। अउ पीछे के मन ह देखत हे मैडम वीडियो बनात हे कहिके, त कहान दे संगवारी हो, काबर कि हमर तो प्रोफेशन हे, हमर तो काम हे संगवारी हो वीडियो बनाना। अउ नहीं बनाबो त आप मन हमन कैसे देखहू संगवारी हो, हमर दर्शक मन ह। त मया दया इसने दुलार भक्कम बरसावा संगवारी हो, जल्दी जल्दी अपन जो है महतारी बोली भाखा म इसने प्रकार के ब्लॉग वीडियो देखे बर झटकुन हमर चैनल सीजी ब्लॉगर मीता ला सब्सक्राइब करव, ताकि मैं ह आप मन बर मस्त मस्त इसने बढ़िया छत्तीसगढ़ी बोली भाखा म ब्लॉग वीडियो लेवत आत रहव संगवारी हो। त देख सकथव, ये डहार हमन आइसक्रीम के आनंद लेवत हन, सबो झन आइसक्रीम खात हन संगवारी हो। अउ ये डहार सरी भयंकर हर साल संगवारी हो रंग बिरंग के ये मेर जो है झूला आथे, अउ रंग रंग के खऊ खजाना चूड़ी काय कुछु बहुत सारा आथे संगवारी हो, रंग बिरंग के सामान आथे। त ये जो आप मन देखत हव संगवारी हो, ये हरे मीना बाजार, अउ जो मेला स्थल म अउ एक ठो हे संगवारी हो, वो हरे पुल के अंदर म लगथे संगवारी हो। त ओला अभी हमन ह आप मन ला नहीं देखा सकन, अउ कभी आबो त आप मन ला देखाबो संगवारी हो, काबर कि अभी हमन ला घर भी जाना है, अउ छोटे छोटे लोग लइका धरे हन, अउ धूप भी बहुत ज्यादा संगवारी, तो वहाँ तक नहीं जा सकन। त हमन चलो संगवारी हो मीना बाजार ला घूमथन, अउ आपो मन ला घुमाथन, बड़ सुग्घर सुग्घर आप मन ला मेला म देखाबो संगवारी हो। त पूरा ब्लॉग है आज के जबर, पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। अउ संगवारी हो, वैसे तो ये मेला जो है 15 दिन तक जो है वो चलथे। अउ हमन जब कॉलेज म पढ़न संगवारी हो, त बहुत हमन हा आवन संगवारी हो, अपन अपन फ्रेंड मन के साथ, फैमिली मन के साथ, त बहुत मजा आए। अब शादी के बाद बहुत कम आना होथे। जब से मैं ब्लॉग स्टार्ट करे हव, तब से संगवारी हो, आज पहली बार मैं हा राजिम मेला आवत हव। अउ एकर पिछले बार भी जब मैं हा मोर बेटा अंशुल पेट म रहेन, तब आए रहे हव, लेकिन वो टाइम मैं ब्लॉगिंग स्टार्ट नहीं करे रहे हव। त चलो संगवारी हो, पूरा ब्लॉग वीडियो के मजा लेवा। कतेक सुग्घर सुग्घर झूमर देख सकथव आहे संगवारी हो। त अभी हमन कुछ खरीदारी करत हन, ओकर बाद घूमबो, मोर बेटा मन के पूरा जब का का लेना देना है ओला लेबो देबो संगवारी हो, ओकर बाद खाबो पीबो, ओकर बाद फिर जाबो घर। त चलो अभी भी बहुत कुछ बाकी है ब्लॉग वीडियो में, पूरा बने रहा संगवारी हो। मिठाई लेबो ना। कहाँ? वहाँ दे, कहाँ रे अन्नू, देख तो। वहाँ दे, दे, कहाँ रे, दे, हाथ रे, चला रे, अरे अन्नू। चल, उसने कूदबे ओद रे। मस्त कूद ना बेटा, आज मजा आही रे। हाँ? डरपोकड़ा है। धरे के जगह नहीं, एला वेला का। चल, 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 मेला में ले रहे ने, मन ला नहीं ले। हैं? हाँ, इधर इसने अब्बड़ झूलथे दे। हो जाता आगे, हो दे। लेन जान जाना। धूप के बेरा हो गया। वाह, वाह, दो कर कुदाई देख ना। मुगनी होती अधर फेंका जावे, देख के। ललिया गे, वाह, वाह, बुआ के काका। हाँ। ओकर डबल हो के खुशी तो कर, अन्नू के। एक अकेला मजा नहीं ता मजा नहीं आवे। मेला। अंक ज्यादा मिलेगा। ऐसे पकड़ो। आराम से। अरे आराम से रे, आराम से रे। देख के बेटा, निशाना लगा के, आराम से। ऐसे कर सीधा। नहीं फूटा, देखो कहाँ मारना है। इधर मारो ना। आओ नीचे, हाँ, चलाओ। फूटा, फूटा, फूटा। चार। कैसे नहीं फोड़ सकत हस बेटा? अरे। हो गया, हो गया। अरे वाह। अउ ये डहार देख सकथव, लोग लइका मन ह सबो झन थक गे घूमत घूमत। त ये डहार हमन आइसक्रीम खात हन, ओकर बाद अउ कुछ कुछ खाबो संगवारी, ओकर बाद खरीदारी करबो। त देख सकथव, भारी बड़े बड़े झूला लगे हे। अउ कोन कोन बड़े बड़े झूला झूलथा संगवारी हो, मैं तो नइ झूल सकंव, बहुत ज्यादा डर लगथे मोला। कोन कोन झूलथव, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर बेटा देख सकथव, एकर खुशी के ठिकाना नइ हे, भारी खावत हे आइसक्रीम। येला ले ना मम्मी, ओला ले ना मम्मी कहिके, बस लइका मन के खुशी ही ज्यादा महत्वपूर्ण रहिथे संगवारी हो। त मैं हा लइकाच मन के खुशी ल हमेशा आगे रखथंव। अउ एमन ला संगवारी हो अभी आइसक्रीम खिलात हन, अउ कुछ कुछ खिलाबो सबो झन लइका मन ला। अउ ओकर बाद अउ खरीदारी करबो, अउ आपो मन ला अउ लेगबो। चला संगवारी हो, का कुछ हे मेला में, पूरा आखिरी तक हमर मन के साथ बने रहू। त ये जो आप मन साइड में देखत हो संगवारी, वो हरे मौत के कुआं। त हर साल आथे संगवारी हो मौत के कुआं। मोर बेटा बहुत जिद करत, "चल ना मम्मी, मोला दिखा ना" कहिके। त संगवारी हो, ये जो मौत के कुआं है, एकर जो टिकट है संगवारी हो, वो जब बहुत झन आदमी हो जाथे तभी ये दिखाथे, दू झन चार झन ला नहीं दिखाए, त कम से कम 1 घंटा के वेट करे बर लग जाथे। अउ 1 घंटा वेट करबो त हमन ला जाए बर ओती देरी होही संगवारी हो, तेकर सेती हमन ह जल्दी जल्दी करत हन। अउ लोग लइका रहिथे ना संगवारी हो, अउ खास करके जब धूप रहिथे तब अउ ज्यादा मेला के आनंद नहीं आए, रात के आबे तब अच्छा लगथे। त अउ जब अगले साल आबो संगवारी हो, ऐसे मौका बनही, त आप मन बर बिल्कुल ब्लॉग वीडियो शूट करबो संगवारी हो। दोनों जगह के राजिम जो राजीव लोचन हे मंदिर, वहू आप मन ला देखाबो, अउ जो नदिया स्थल में मेला भराथे, वहू ला आप मन ला कुलेश्वर महादेव के दर्शन कराबो संगवारी हो। त देख सकथव, हमन निकल गे हन टाटा गुड बाय कहिके सबो झन ला अपन घर के लिए रवाना होए बर, अउ आगे हन पार्किंग एरिया में, अउ इहाँ गाड़ी ला देख सकथव निकालबो संगवारी हो, ओकर बाद सीधा घर जाबो। त कइसे लगिस हे आज के हमर राजिम मेला स्पेशल ब्लॉग वीडियो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू आप मन हा। अउ जो हमर बड़े पापा हे माना कैंप में, ओला छोड़बो, ओकर बाद हमन हा जाबो संगवारी हो अपन बेमेतरा एरिया। त दया मया दुलार अइसने बनाए रखू संगवारी हो, अपने छत्तीसगढ़ महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर झटकुन हमर चैनल सीजी ब्लॉगर मीता ला सब्सक्राइब करव। त चला बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो। अउ आगे आप मन ला संगवारी हो जो नदिया के स्थल में पुल के नीचे जो मेला भराथे, उहू ला आप मन ला देखाबो। त चलो पूरा ब्लॉग म बने रहू संगवारी हो। ओकर बाद फिर हमन ला दुहू विदा संगवारी हो। सांझ रात के जाही। हमन दूरिहा वाला हन, कतेक बेर घूमबो। वो है बड़े बड़े वाला बलून। वो दे, वो दे बेटा, वो दे बड़े वाला बलून। ये दे। ले ना, बैठ ना बेटा। काला देखबे? अरे बेटा, जगह जगह चौक चौक में पुलिस लगे लगे। देखा ना, गाड़ी मोटर के भीड़ ला। कार वहां तक गे रहिथे, वहां पानी है। वो दे, वो दे बेटा, असली मेला उही हरे दो, ओ मेर के है। वही मम्मी का उड़त हे बलून। हाँ, वो दे, असली मेला उही मेर के हरे बेटा, ये दे। दिखाओ, दिखाओ। वो दे, अंदर में, पानी के अंदर में बेटा, वो दे, वो दे, वो दे मेला। हाँ। ये डहर लगे, ये डहर। बाप रे। पुल में ओवरलोड होवत हे। बाप रे, गाड़ी। ओहो। देख तो सामने लग गई। देख तो, अरे बाप रे। पुल ओवरलोड हो बेटा, इसने ठन कहाँ पुल है ना, ये मेला में गिरे रहिस। गिरे रहिस। वाह, हा दे अलकर, हाँ। झटका धूमी में। ज्यादा ओवर होए हे, लोडिंग होही तो होबेच करही। अतका कन तो कैपेसिटी है, है कि नहीं है? ये पुल ना के खरे, जाम करे थोड़े हरे पुल ला। जाम करे बर। काबर फोड़ देबे? देखा तो 1 किलोमीटर तक गाड़ी मोटर के जाम लगे हो। बाप रे। बाप रे। कितना भीड़ लगे बेटू, असली ही भीड़ के बेरा है। वाह, इहाँ तक के जात ला भीड़ है। नवापारा नाजिम पूरा एकदम। यही नदिया में गाड़ी बहुत पानी है टाइम, लेकिन इतना पानी नहीं रहत रहिस हे।